बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अजीज दोस्तों, आऊं शाद शबीर दर्स तव्हीं ॾिसी रहिया आहियो इस्लामिक लैंड चैनल। अजीज दोस्तों, हिकिड़ी सही हदीस जे अॻियां पेश करण थो चाहियां। इंसान जेकॾहिं कंहिं इंसान खे कर्ज़ अदा थो करे, मिसाल 10,000 रुपया कंहिंखे उधारा थो ॾे कर्ज़ तौरु, त अलाह रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त उहे हुनजा रोज़ 10,000 सदके में वेंदा पिया जेसीं हू कर्ज़ अदा करे। मिसाल महीनो हू कर्ज़ अदा नथो करे, महीने खां पोइ वरी उहो शख़्स अचे थो, मोहलत थो घुरे, उन जेको कर्ज़ ॾिए थो उहो मोहलत थो ॾिए, ॿियो महीनो बि तोखे मोहलत आहे। नबी महिरबान सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त उहे 10,000 अगरि ॿियो महीनो मोहलत थो ॾिए त 20,000 जो रोज़ानो हुनखे सदको मिलंदो। एतिरे क़दुरु जीअं जेको सो मोहलत ॾींदो वेंदो तीअं सदको ईअं सम्झि 40,000 50,000 सभु को सम्झी सघे थो। अहिड़े नमूने हुनजो रोज़ जो सदको जारी हूंदो। पर जेकॾहिं हिकिड़ो मिसकीन आहे, आख़िर में वरी अचे थो, हू जेको कर्ज़ ॾिए थो उनखे ॿाहूं ॿधी अर्ज़ु थो करे, साईं मूं वटि पैसा नथा थियनि ऐं कर्ज़ु वापसि तव्हांजो नथो करे सघां, मूंखे माफ़ु करियो। जेकॾहिं माफ़ु हुनखे उहो शख़्स करे थो, उन जो दर्जो एॾो वॾो बुलंद अलाह रसूल ॿुधायो आहे। पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, जेकॾहिं उन ग़रीब खे उहो शख़्स अगरि कर्ज़ माफ़ु थो करे छॾे, क़यामत जे उन शख़्स जे मथां अलाह ताला जे अर्श जो सायो हूंदो। तो दोस्तो, हीअ जेका मूं हदीस जे अॻियां पेश कई आहे, वॾी अहमियत वारी हदीस आहे। हींअर अक्सर माण्हू जेके के ग़रीब खे कर्ज़ ॾींदा आहिनि त पोइ उनखे ॿाह मां झलियो बीठा हूंदा आहिनि या ॿधो वेठा हूंदा आहिनि, भई कर्ज़ अदा कर पोइ तो मां हथु कढूं। इहो इस्लाम जो तरीक़ो कोन्हे। अलाह रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ॿी हिकिड़ी हदीस आहे त कर्ज़ी खे तंग न करियो, छो जो कर्ज़ी खे तंग कंदो हू चोरी करण ते बि मजबूर थी सघे थो। इन करे दोस्तो, इस्लाम दीन जेको सो केॾो बहितरीनु दीन आहे, केॾियूं सहूलियतूं इंसान खे ॾिनियूं आहिनि। मूंखे उमेदु आहे हीअ हदीस ॿुधी हिन मां तव्हीं काफ़ी कुझु पिराईंदो ऐं जेके मिसकीन आहिनि उन्हनि खे तव्हीं कर्ज़ ॾींदो ऐं तव्हांखे रोज़ सदका जा मिलंदा। अस्सलाम वालेकुम।